हेलो हाय नमस्कार मु आपने विभूति और लिपुन भाई से ब्लॉग कर आमर गोटे रातिर म्यूजिक म्यूजिक बाजिबार आमर ये गोटे ढेग गायक मु पाड़िया आ गोटे ये जो 6 मास गाधे दात जहाँ भी है घस देवे किछि करूनी खाली साइड सांचो दातर देखौची किछि भी करि पारुनी खाली दातर देखौची लाइक करबे शेयर करबे देखिबा गोटे सरू देखिबा को से गोटे सरू आलू भजा किले हेले से खाली चौरू आ भाई माने हमदी लाइक करिवे सब्सक्राइब करिवे और कमेंट करिवे हमें तो गरीब तमे जा Oh no! सुची धड़ा तुमको बजी हो निसाट गोला खाली अपनी दिहटा खाली बागर ताल खाली तापिचा नाली ओरे पहिला झांझ मो भाई ना ओरे पहिला झांझ हो सेहु झांझ आए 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 एका घर करे कोड़िए बांध किए बोली दे बसंत हो सेहु संज नदिया डांडरे झुली झुलिया से नदिया डांडरे ए मेवड़िया भाई सेहु संज आए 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 बसी जाई मोर ओठे ऊपर राती हेला किए का को एबे धरा डायलॉग बोल से तो कह देनी को कह तमु तो आसलो थिला बाबू को कहला जो झाटा दी कदली गछरु बाहरे नाळ कदली गछरु बाहरे नाळ ना ना नाळ से तो उपुडी लानी बाळ तो कथा था ये नाळ नो ये कसा मर्जी का अरे बोलो ए पार्टी ने पार्टी रात बागु मोते होईची मना रे कोळा रे बोळा रे जातो हे गाडी गल पपिना गोळा जा पोळा जा पोळा जा पोळा जा पोळा जा पोळा सिनी जातो आहे सकाळू बसिनी न तो तुझे सकिया जाऊ ना हाती भातो इधर पालनी तो रामचंद्र जो कौशल्या को बाहर कौशल्या को पाला आज जानू बजीरु आसिले कोठै नार पवित्र सूर्य वंशर नंदना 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 मोहर आश्रम होइछे जन्म टिके बिचाला नानारा नाना रे तमोर आश्रम नहाई किरे तमे घरे न रहना जीवन घर तम छांदना गडीजी नडडे नले बेलटा लागुची अठा आज्ञा आकोई मंचरु पठा कोडे पठेबी प्रत्येक कोडे पठेबी आकु कोडे पठेबी
ମୁଁ ଯେତିକି ନିଶ୍ଚୟ କରୁଛ ତୁମେ ମୁଁ କୋଉଠି ପଠେଇବି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପାରିବିନି ନା ନା ନିଶ୍ଚୟ ପାରିବିନି ପ୍ରତିହାର ନିଶ୍ଚୟ ପାରିବିନି ପଠେଇ ପାରିବିନି ଥାଉ ପ୍ରତିହାର ସେଠି ଥାଉ କୋକିଳ କଣ୍ଠରେ ଡାକି ଦେଲା ଧନ ଆଉ ବା ବା କୋକିଳ କଣ୍ଠରେ ଡାକି ଦେଲା ଧନ ଟିକେ ଆସୁ यार होतियो भी जानी छी ए दांत हसेनी ପବିତ୍ର ବର୍ଷର ଶୁଣ ଦାନ୍ତ ଦାନ୍ତ କାଟି ପବିତ୍ର ବଂଶର ନନ୍ଦନ ଚନ୍ଦନ କୁଳ ନରେନ୍ଦ୍ର ଶୁଣ ମୁଁ ଆମ ଘରେ ଗେଷ୍ଟ ଆଉ ସୁରେନ୍ଦ୍ର ଥିଲେ ସୁରେନ୍ଦ୍ର ନରେନ୍ଦ୍ର ମହେନ୍ଦ୍ର ସେ ମହେନ୍ଦ୍ର ହେଇଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ମୁଁ ମାସେ ହେଲା ଦାନ୍ତ ଅଛି ନା ଆମ ଘରେ ଦାନ୍ତ ବି ନାହିଁ ତମେ ଯେହେତୁ ମୁଣ୍ଡ କୁଣ୍ଡେଇ ନଥିବ ବନ୍ଦ ପଛ ଧୋଇ ନଥିବ ଦାନ୍ତଟେ ଘଷି ନିଅନ୍ତୁ ମାସେ ହେଲା ଗନ୍ଧେଇଲା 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 ସେ କଥାକୁ ଭୁଲି ଗଲା ପାଟି ଯିବେ ଗନ୍ଧେଇଲା ଗନ୍ଧେଇ ଗନ୍ଧେଇଲା ଗନ୍ଧେଇ ଗନ୍ଧେଇଲା ଗନ୍ଧେଇ ଗନ୍ଧେଇଲା ଗନ୍ଧେଇ ଗନ୍ଧେଇଲା ତୁ ବାଡ ସବୁ ପାଟି ଗନ୍ଧେଇଲା ପାଣି ଆଇде ବସୁ ଆମେ ପାଳି ଆଇଲେ ପାଟି ନା ମୁଁ ଶିଖେଇବି ତମକୁ କି ଆପଣ କି ଆପଣ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ପବିତ୍ର କିଏ ରେ କୁମାର ତୁମେ କେଉଁଠି ରେ କର तुम्हारा प्यारा पियर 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 अपनी मनु पिता संदेश नम नम रामचंद्र अयोध्या रे ମାନେ ଆକର ନାହିଁ ଛାଞ୍ଚ ଯେତେ ଆସି କରନ୍ତି ବଚନ କାଞ୍ଚ ପଠାଇ ଦେ ତା ମଞ୍ଚ ପଠାଇ ଦିଅ ତାଙ୍କୁ ମଞ୍ଚ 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 ପାଟି ଟିକେ ତମେ କମ ତମରି ଚମଡା ଧୁରୁ ଧୁରୁ ହେଲାଣି ତାକୁ ଯାଇକି ଟିକେ ଚୁମୁ ଚୁମା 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 ଆମେ ଟିକେ ରାମାୟଣ ମହାଭାରତ ବିଷୟରେ ଯିବା ଲାରେ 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 ଆମର ଝାଡେଶ୍ୱରୀ ମନ୍ଦିର କିଏ କଲେ କିଏ କଲେ ସେ ମୁଁ କରିଥିଲି କିଏ କଲେ ସେ ମୁଁ କରିଥିଲି କିଏ କଲେ ସେ ମୁଁ କରିଥିଲି କିଏ ଯାହା କହିଲ ଏଇ କଥାରୁ ତମର କଛା ଖସି ଗଲାଣି ଯେହେତୁ ତମେ ମିଛ କହିଛ ନା ପାଳିକି ଗଣ୍ଠି ଫିଟେଇ ଆଜ୍ଞା ଟିକେ ମିକ୍ସଚର ଖାଇଦେଇକି ଆସିଥିଲେ ତ ହେତିକି